त ना अभी बर बिहाव सीजन चलत पगला, त कई झन लौंडा मन मतलब शादी वादी में गे रहिथे, त वहाँ लड़की पटाए के कोशिश करथे, लेकिन उखर से लड़की नहीं पटाए। त आज तुमला पांच ऐसे चीज बताने वाला हूँ, जेला करके तुम लड़की पटा सकथव। अच्छा। पहला, पूरा बिहाव में लौड़ा नंगरा घूमना हे। एखर से होही का? सब तोला नांगा बाबा समझ के तोर चरण धोपही। दूसरा, जब चौथी आए रही अउ समधिन मन खोली में सोए रही, त अपन कुला में राख ल भर के जोर से पाथ देना हे। एखर से होही का? जेन टूरी तुमला पसंद रही, ओला मच्छर नहीं चाबे धुआं के वजह से। त फेर ओह कही, "बने तो करिस हे, अउ का, यही बनही मोर डउका।" तीसरा, जब टूरी मन जूता चोराए ल आत न, त अपन जूता ल फेंक के टूरी के माथा ल मार देना हे। अबे साले। एखर से होही का? टूरी ह बेहोश हो जही। जैसे टूरी बेहोश होइस न, वही मड़वा म ओला धर के भांवर किंजर जाओ। हैं? ये क्या हो गया? ओखर बाद तुमला दहेज म यस के लात घूंसा मिलही, नहीं तुहर गांड ले खून फेंक दिही। चौथा, जैसे टूरी मन के खाए के टाइम होइस ना, उमला दार, भात, साग अउ कढ़ी परोसाओ, अउ कढ़ी में थोड़ा सोडा ज्यादा डाल दो, जेखर से होही का, टूरी मन ला पोकर्री धर लिही। जैसे तुमला पोकर्री धरही ना, तुमला इम्प्रेस करे के कऊ मौका मिल जाही। जैसे उम बस म छर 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 पोंकत जाहे, तुमन हाथ म ओल झोंकत जाहव। ओखर बाद जैसे हाथ म झोंक लहो ना, ओल बोलहव टूरी ला, "डार्लिंग, कढ़ी वेस्ट नहीं होना चाहिए, एले खा," बोल के मुंह में छाप दहव। हाँ, तब पांचवा अउ लास्ट ऑप्शन, जेखर से टूरी पक्का पटही रे। तुमन ला करना का हे, गांव म अच्छा से बैगा मेर जाना हे अउ मोहनी बूटी बनवा लेना हे। अच्छा। ओखर बाद जेन टूरी तुमला पसंद रही ना, ओल प्रसाद समझ के एले खा ले बोल के खवा देना हे। एखर से होही का? अरे लड़की तुहर दिलो जान से दीवानी हो जी, झांट नहीं, मतलब तुम हग भी डरहू चड्डी में ना, त ओह "हरे मोर डउका" बोल के पांव पर के चांट लिही।